अजीब मुल्क आहे इहो, ख़ुदा जी कुदरत आहे। जून जो महीनो, शिदत जी गर्मियूं आहिनि, पर उहो इलाइक़ो उज़ुन गोल जो 2 सवड़ियूं विझी पियो सुम्हां। सीउ अहिड़ो ॿाहिरि निकिर त माण्हू ॾकी विए। ऐं माण्हुनि खे ॾिठमि त इहे जेके आहिनि कोट, ओवरकोट जेके मथे कननि खे पाइबा आहिनि, इहे पायूं पिया हलिया इन मौसम में। वरी ॾींहुं एॾो वॾो जो सिज लथे जी निमाज़ 8:45 बजे पई थी, 8:45 राति जा सिज लथे जी निमाज़। सोमाणी जी निमाज़ पढ़ी दंग पे कयोसीं, 11:30 थी पिया वञनि। वरी पिरह फुटे पई उते 3:45 ते, माना 4:45 बजे पिरह फुटे पई। अहिड़ो को निज़ाम आहे कुदरत जो। ॾींहुं एॾो वॾो, रातियूं एतिरियूं नंढड़ियूं, ऐं मौसम वरी अजीब। जंहिं ॾींहुं मां आयुसि पियो उन ॾींहुं हितां वियुसि त उन ॾींहुं मींहुं वसियो पियो, आयुसि त बि मींहुं वसियो पियो। ऐं मौसम अहिड़ी थधी, अहिड़ी वणंदड़। इस्तंबुल शहर जी, इस्तंबुल जो पुराणो नालो आहे कुस्तनतनिया, हाणे नओं नालो अथसि इस्तंबुल, पर पुराणो नालो जेको तारीख़ुनि में आहे उहो आहे कुस्तनतनिया। इन जे फतह जो जी ख़ुशख़बरी हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन ॾिनी हुई। हबीबन करीमन फरमाया त लतुफ्तहुन्न अल कुस्तनतनिया नेमल जेश ज़ालिकल जेश व नेमल अमीर अमीरुहा। तव्हां ज़रूर बिल ज़रूर कुस्तनतनिया जो शहर फतह कंदव, ज़रूर। उहो ॾींहुं ईंदो जो तव्हां फतह कंदव। उहो जेको लश्कर उहो शहर फतह कंदो, इहो भलो लश्कर हूंदो। ऐं इन लश्कर जेको अमीर हूंदो सो भलो अमीर हूंदो। मदीने वारो साईं जंहिंखे भलो सॾे। पोइ इहे जेके ख़िलाफ़त उस्मानिया थी, इन्हनि जो अॻुवाण पहिरियों जंहिं आगाज़ कयो सुलेमान शाह हुयो, उन जो पुटु वरी हुयो अर्तगरुल। उन्हनि वॾो जुहद कयो पंहिंजी हुकूमत क़ाइमु करण जे लाइ। पोइ जंहिं हुकूमत क़ाइमु कई उहो सुलेमान शाह जो पोटो ऐं अर्तगरुल जो पुटु हुयो, उनजो नालो हो उस्मान गाज़ी। जो उहो मुअस्सिसे आला इन सल्तनत जो हुयो, इन जे करे उन सल्तनत खे सॾिबो उस्मानिया सल्तनत। हाणे इहा उस्मानिया जी निस्बत अमीरुल मोमिनीन सैयदना उस्मान गनी सां न आहे, हे हिननि जो पंहिंजो उस्मान हुयो, उन जी निस्बत सां इहा बादशाहत सॾिबी आहे उस्मानिया सल्तनत। इन जेका हुकूमत क़ाइमु कई त पोइ इहा तक़रीबन 600-650 सालनि ताईं हुकूमत रही। ऐं इस्लामी तारीख़ में का बि बादशाहत हिकिड़े ख़ानदान जी एतिरो घणो वक़्तु न हली आहे। बनु उमयन जी बादशाही आई आहे, बनु अब्बास जी बादशाही आई आहे, मुग़लनि जी बादशाही आई आहे, तैमूरियुनि जी बादशाही आई आहे, मंगोलनि जी बादशाही आई आहे, पर 650 साल का बि हुकूमत न हली आहे जेका उस्मानी सल्तनत हली। पोइ इन्हनि में जो हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन
ख़ुशख़बरी ॾिनी फतह जी त तव्हां ज़रूरु कुस्तनतनिया फतह कंदव। कुरून ऊला खां वठी मुस्लमाननि जी कोशिशि हुई त इहो लश्कर असां वठी वञूं, इहो शहर असां फतह कयूं, इहा ख़ुशख़बरी असांखे मिले। हज़रत अमीर माविया रज़ी अलाह ताला अन्हु जे दौर में बि 2-3 लश्कर विया आहिनि। हिकिड़ो लश्कर हुयो जंहिंजो अमीर मावियो बादशाह हुयो, उन पंहिंजे पुट यज़ीद खे अॻुवाण करे मोकिलियो हुयो। पर हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त अव्वल जैशिन, जेको पहिरियों लश्कर वेंदो कुस्तनतनिया जे फतह जे लाइ, उहे जन्नती हूंदा। जेको पहिरियों लश्कर वेंदो, उन पहिरें लश्कर में इहे जेके यज़ीद जा हिमायती आहिनि न, उहे चवनि था त उहो पहिरें लश्कर में यज़ीद वियो। हालांकि ईअं कोन्हे को, अमीर माविया उनखे मोकिलियो हो त तूं वञ, इहो पहिरियों लश्कर वठी वञ, मन तूं उन में शामिल थी। पोइ इहो हितो निकितो पंहिंजो मुल्क शाम जो, पोइ अॻिते वञी किथे तरसी पियो, हुते शराब कबाब में लश्कर ॿिए कंहिंजी अॻुवाणी में वियो, पर यज़ीद उन में शामिल कोन हुयो। इहा जेका ख़ुशख़बरी पहिरें लश्कर जे जन्नती हुजण जी हुई, उन में इहो ख़बीस शामिल कोन हुयो। हाणे इहा तारीख़ खे टोड़े मरोड़े, छो त तारीख़ लिखी आहे अक्सर करे बादशाहनि लिखाई आहे, पोइ उन्हनि पंहिंजे हिमायत में ॻाल्हियूं लिखायूं आहिनि। त उहे यज़ीद खे जन्नती साबित करण जे लाइ चवंदा आहिनि त उहो पहिरें लश्कर में यज़ीद वियो। हालांकि इहा ॻाल्हि ई कूड़ी आहे। हाँ, इन पहिरें लश्कर में हज़रत सईदना अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु वियो। हज़रत अबू अयूब अंसारी इन पहिरें लश्कर में शामिल हुयो। पोइ जॾहिं कुस्तनतनिया जे वेझो विया त हज़रत अबू अयूब अंसारी बीमार थी पिया। पोइ फरमायूं, साथियुनि चयो त हाणे तव्हां सफ़र जे क़ाबिल न आहियो। फरमाईं त मां बीमार आहियां, मूंखे सहारो ॾेई वठी हलो जिहाद जे रस्ते में, अॻिते हुजां पोइते न रहां। पोइ जॾहिं उते उन लश्कर में अॻिते विया त हज़रत अबू अयूब अंसारी बीमार थी पिया। पोइ उन बीमारी में वफ़ात करे। हिते ईसाइनि जी बादशाहत हुई। कुस्तनतनिया में कंहिंजी बादशाही हुई? ईसाइनि जी। मसीही ईसाई उन्हनि जी बादशाहत हुई। पोइ राति जे वक़्त में हज़रत सैयदना अबू अयूब अंसारी वफ़ात कई त पोइ उनखे दफ़न करण जे लाइ बत्तियूं ॿारियूं ऐं लश्कर वारा उहे कनि पिया। हुननि किले खां मथां ॾिठो पियो। पुछा कयूं त तव्हां छा पे राति कयो, तव्हांजो एॾे बत्तियूं पे ॿरियूं, गोला रोशन हुया? जो असांजे लश्कर जो अहम माण्हू हुयो, रसूलुल्लाह जो असहाबी हुयो, उहो राति वफ़ात करे वियो। उनखे दफ़न पे कयोसीं। पोइ हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु खे उते दफ़न करे लश्कर त मोटी वियो। पोइ उन्हनि ईसाइनि में बि हज़रत अबू अयूब अंसारी जी मोहबत ऐं अक़ीदत थी। उन्हनि खे का मुश्किल पवंदी हुई त अबू अयूब अंसारी जे दर ते अची दुआ घुरंदा, मुश्किल हल थी। उन दौर खां वठी अॼु ताईं इस्तांबुल जा माण्हू का बि उन्हनि खे मुश्किल हाजत ज़रूरत पवंदी आहे त अबू अयूब अंसारी जे दर ते दुआ घुरंदा आहिनि, उनजो कमु थी वेंदो। हाणे हींअर मां उते 10-12 ॾींहं रहियुसि साईं जे दरबार ते। एॾो सुकून ऐं एॾी राहत, हिकिड़ो कल्ब खे करार, इत्मीनान, या त मूंखे मदीने शरीफ़ में मिलंदो आहे या मुर्शिदनि वटि मिलंदो आहे या अबू अयूब अंसारी। अहिड़ो करार मूं किथे बि न ॾिठो आहे, जेको ज़हनी सुकून ऐं दिली लुत्फ़ ऐं दिली तस्कीन हज़रत अबू अयूब अंसारी जे बारगाह में मिलंदो आहे। ऐं हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु इहो
मदीने वारे साईं जो असहाबी बि हुयो, हुज़ूर जन जो मीज़बान बि हुयो, चौकीदार बि हुयो। सम्झो था, इन जो तव्हां वाक़ियो त ॿुधो आहे। उन जी जेका मज़ार आहे हज़रत अबू अयूब अंसारी जी, उन जे मज़ार ते इहा हदीस लिखी पई आहे। हुज़ूर जन जॾहिं हिजरत करे मदीने शरीफ़ में आया न, त हर कंहिंजी ख़्वाहिश हुई त साईं जन असां वटि अचनि, असांजी महिमानी क़बूल कनि। त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त खल्लू ज़माम हा, इन जी महार छॾे ॾियो। फ इनहा मअमूरतुन, इहा जेका ॾाची आहे या अलाह जे तरफ़ां हुकुम कयल आहे, जिते वेहंदी मां उन जे जो महिमान थी वियो। इहो बि हिकिड़ो वॾो राज़ हुयो। इन जे पुठियां हिकिड़ो बैकग्राउंड में वॾो किस्सो आहे। उहो मूं शायदि कंहिं पंहिंजी किताब में लिखियो आहे या पढ़ियो आहे मूं। उहो लफ़्ज़ी तरह त मूंखे यादि न आहे, पर उनजो मफ़हूम तव्हांखे ॿुधायां थो। दिलियूं हाज़िर कयो त ॿुधायां। तवजह मूं ॾे कयो। हज़रत अबू अयूब अंसारी जो वाक़ियो तव्हांखे ॿुधायां, ॾाढो दिलचस्प आहे। त इहा ॾाची हज़रत अबू अयूब अंसारी जे दर ते छो बीठी? हालांकि वॾा वॾा ॿिया साहबी हुया जन जूं ख़िदमतूं हुयूं, जन बेअत अक़बा अव्वल, बेअत अक़बा सानिया ऐं बेअत अक़बा सालिसा, उन्हनि टिनी बेअतुनि में उहे शरीक थिया हुया। वॾा जलीलुल क़दर असाबी हुया, पर उन्हनि जे दर ते ॾाची न बीठी, ॾाची हज़रत अबू अयूब अंसारी जे दर ते बीठी। छो? इन में हिकमत कहिड़ी हुई? उहो राज़ तव्हांखे ॿुधायां। यमन जो बादशाह हुयो तुब्बा नालोस, तुब्बा हिमयर कबीलो सरबो हो। उन हिमयर कबीले जो अॻुवाण हुयो तुब्बउल हिमेरी अव्वल। हिमेरी सानी बि थियो आहे। क़ुरान शरीफ़ में बि हिकिड़े तुब्बा जो ज़िक्र आहे, क़ौम तुब्बा आहिनि। उहो तुब्बा ॿियो हुयो। ही तुब्बा इन खां जंहिंजो क़ुरान में ज़िक्र आहे इहो ॿियो तुब्बा हुयो। ही तुब्बा अव्वल हुयो। वॾो जाबिर बादशाह, वॾो ज़ालिम बादशाह हुयो। इन खे ज़हन में वठी ख़्यालु थियो त मां सॼी दुनिया जो बादशाह थियां। ऐं इहा बादशाहनि जी फितरत रही आहे। जंहिंखे बि पंहिंजो पैसो, ॾोकड़, ताज, तख़्त, फ़ौज घणी थींदी आहे न, त उहो मुल्क फ़तह करणु निकिरंदो आहे। चाहींदो आहे त ॿियो को बादशाह मुंहिंजे ओड़े पाड़े में न हुजे, मां ई सभिनी जे मथां बादशाह हुजां। पोइ इहो तुब्बा बादशाह जेको हुयो, इन खे इहो ख़िब्त वठी ज़हन में थियो त मां सॼी दुनिया जी बादशाह त मुंहिंजे हथ में हुजे। पोइ लश्कर वठी निकितो, पंहिंजो मुल्क फ़तह कंदो वियो। जितो वञे पियो, के मुती थियनि पिया, के वरी मुती न पिया थियनि त उन्हनि खे मारींदो, क़त्ल कंदो, उन्हनि खे शहर उन्हनि जा ड्राहींदो, माड़ियूं ड्राहींदो, वण कपींदो, ज़ुल्म कंदो। ईअं निकितो, मुल्क फ़तह कंदो। यमन मां निकितो, हलंदे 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 जेॾीमहिल मके शरीफ़ में आयो न, मक्का मुकरमा में जेॾीमहिल आयो त हिन जी धाक त हुई न, मुल्कनि में मशहूरु थी वियो न, हेॾो वॾो फातिहा, हेॾो वॾो ज़ालिम आहे। पोइ जिते बि ईंदो हो त माण्हू खे मुती थी अॻिते निकिरी ईंदा आहिनि जे इस्तक़बाल जे, असांजी जंग कोन्हे, बसि असां तुंहिंजा ख़ादिम आहियूं। के वरी जेके जंग कंदा हुआसीं वरी लश्कर वठी शहर खां अॻ में ई निकिरी ईंदा हुआ मुक़ाबले जे लाइ। ही जेॾीमहिल मके जे शहर में आयो त हिकिड़े बि माण्हू खर बि न कयसि। को माण्हू हिन जे न हाजियां जे लाइ आयो, न वरी जंग जे लाइ आयो। जीअं माण्हू पंहिंजे कमनि कारनि सां को उठ चारींदो पियो ते को पंहिंजे धंधनि सां हुयो, धंधनि सां। हिनखे हैरत लॻी त हेॾो मुंहिंजो नालो आहे ऐं दुनिया मुंहिंजे नाले खां ॾके थी पई, ऐं हे हिकिड़ो माण्हू बि मुंहिंजे अॻियां मूंखे गाह बि न विधो। हिनखे हैरत बि लॻी ऐं कावड़ बि थी, चिड़ बि आई हिनखे। पोइ पुछा कराई त छा मसइलो आहे, छाजे करे हिननि मुंहिंजो आजियां इस्तक़बाल न कयो आहे? छा हिननि खे मुंहिंजी हैसियत जी ख़बर कोन्हे? पोइ मालूम इहो थियो त हिन घर में, हिन शहर में हिकिड़ो घर आहे जेके सॾनि था बैतुल्लाह, अलाह जो। सो
उन बैतुल्ला शरीफ़ जे करे हिन शहर वारा कंहिंजी बि इताअत न कंदा आहिनि। चवंदा आहिनि असांजे वटि अलाह जो घर आहे, असांखे कंहिं बादशाह जी ज़रूरत न आहे, कंहिंजे अॻियां न डिॼंदासीं, न कंहिंजा मुतीअ थींदासीं, न कंहिंजी कान कढंदासीं। ईअं ॻाल्हि आहे? चई हा, हिते हिकिड़ो घर आहे जेको इब्राहिम खलील इस्माइल ज़बीउल्लाह जो ठहियल आहे, ऐं उन घर जे करे हिन शहर वारनि खे नाज़ आहे, ही तोखे खर कोन कंदा। ही पोइ हिन बादशाह तुब खे कावड़ आई, पोइ हुन गुस्से में चयो त मां इन बैतुल्ला खे सिर खां ड्राहे धार करे छॾींदुसि। ॾिसां ही कीअं था इन बैतुल्ला जे करे मुंहिंजी इज़त नथा कनि। इन बैतुल्ला खे मां ड्राहे हिन जी सिर खां पटे धार करे छॾींदुसि। हिन इहो इरादो कयो, मके शहर जे ॿाहिरों हिन पंहिंजो लश्कर जो पड़ाव कयो। हाणे सुभाणे ते हमले ते निकिरणो हुयो, ओचितो हिन खे अहिड़ी बीमारी लॻी जो हिन जे जिस्म मां बदबू पई अचे, अहिड़ी बदबू पई अचे जीअं ढूंढ में या के मुर्दार शइ पई हूंदी आहे न, उन जी धप बि माण्हू बर्दाश्त करे वेंदो आहे, पर हिन जे अंदर मां जेका बदबू निकिरे पई सा बर्दाश्त जे क़ाबिल न हुई। हिन खे ख़ुदि बि महसूस थिए पई, मुंहुं मां बदबू थी निकिरे। पोइ ही परेशानी में अची वियो त ही मूंखे छा थी वियो आहे हलियो। पोइ हिन सां गॾु यहूदियुनि जा वॾा आलिम बि गॾु हुया, यहूदियुनि जा अॻवान मज़हबी पेशवा आलिम, उहे बि हिन सां उन लश्कर में गॾु हुया। पोइ उन्हनि यहूदी आलिमनि खे हिन घुरायो, ही छा थी वियो आहे मूंखे, मुंहिंजे बदन मां ही बदबू थी अचे पई, ही छा थियो आहे मूंखे। पोइ उन्हनि आलिमनि हिन खे चयो त तूं अॼोकी राति तरस, असां सुभाणे तोखे हिन जो जवाबु ॾींदासीं। त उहे जेके यहूदी आलिम हुया, तौरात पढ़ियल हुया, ज़बूर इंजील जा उहे ॼाणू हुया, उन्हनि खे इहा ख़बर हुई त ही शहर जेको मके पाक जो आहे, इहो नबी आख़िर ज़मान मुहम्मद मुस्तफ़ा जी जाइ विलादत आहे। छो त आसमानी किताबनि में इहे शयूं लिखियल हुयूं। ही जाइ मूलिद मुस्तफ़ा आहे, ऐं यसरब उहो उन जे हिजरत जी जाइ थींदी। ही हिजाज़ जी पट्टी में इहे ॿई शहर आहिनि, इहे नबी आख़िर ज़मान जा शहर आहिनि। पोइ सुबुह जो उहे सभई आलिम बादशाह तुब वटि आया, चयोसीं हाणे असांखे जान जी अमान ॾीं त ॻाल्हि हक़ीक़त ॿुधाई। की मां मरां थो, मूंखे जेका मर्ज़ लॻो आहे मूंखे ॿुधायो, तव्हां जेकी चवंदोसि मां मञंदुसि। चई तोखे ही सज़ा मिली आहे जेको तो काबे खे ड्राहिण जो ऐलान कयो आहे न, ही तुंहिंजे ड्राहिण जी शइ न आहे। तूं बादशाह हूंदे पंहिंजी जाइ ते हूंदे, पर ही दर ही घर अल्लाह जो घर आहे, जेको काइनात जो मालिक आहे, उन जो घर आहे। ऐं तोखे ख़बर आहे त ही जेको शहर आहे सो नबी आख़िर ज़मान मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे विलादत जी जाइ आहे। हिते इमामुल अंबिया जो मूलिद आहे। तोखे हिते इहा पंहिंजी ॾाढ मुड़सी जेको जोर ऐं जबर ॾेखारणु चाहीं थो न, ही इन जे करे तोखे सज़ा मिली आहे। तोखे इन मुसीबत मां निजात न मिलंदी जेसीं ताईं सची दिलि सां तौबह ताइब न थींदे। ऐं जेकॾहिं तूं इन काबे ते हमला आवर थी बि पए त तोखे फतह न मिलंदी। तूं तबाह थींदे, तुंहिंजो लश्कर तबाह थींदो, तुंहिंजा साथी सभु तबाह थींदा, बैतुल्ला शरीफ़ खे तव्हां ड्राहे न सघंदव। जो अलाह जो फ़ैसिलो आहे। पोइ उन्हनि आलिमनि जी ॻाल्हि हिन खे सम्झ में आई, ढाक ते चढ़ी। पोइ हिन पंहिंजे ख़ैमे में वियो, उते वञी पंहिंजो जेको मज़हबी तरीक़ो उन मुताबिक़ तौबह ताइब थियो। मां माफ़ी थो वठां, मूंखे माफ़ कर मुंहिंजा मालिक, मूंखे बख़्श कर, मां बैतुल्ला खे ड्राहिण जो इरादो तरक कयो। जीअं उन तौबह ताइब थी दुआ घुरी निकितो, ख़ैमे मझां त उहा बदबू सभु ख़तमु थी, उहो मर्ज़ ख़तमु थी।
पोइ हिन जी अक़ीदत मुहबत उन आलमनि जी जेका तकरीरूं हिन ॿुधियूं उन जे करे वरी ही जेको पाण पंहिंजे हिन मुशाहिदे मां गुज़रियो, पंहिंजी तकलीफ़ जेका हिन ॾिठी, उन जे करे हिन खे काबतुल्लाह सां प्यार थी वियो ऐं मदीने वारे साईं सां मुहबत थी वई। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जी ज़ात अक़दस सां हिन खे ग़ाइबाना मुहबत थी वई, पर पुठ मुहबत थी वई। पोइ इन तुब्बउल हिमेरी बैतुल्लाह शरीफ़ खे ग़िलाफ़ चढ़ायो। इहो पहिरियों ग़िलाफ़ हुयो जेको बैतुल्लाह शरीफ़ जे मथां कपिड़ो चाढ़ियो वियो, ग़िलाफ़ चाढ़ियो वियो। इन खां अॻु में हज़रत इब्राहिम ख़लील खां वेंदे तुब्बउल हुमेरी ताईं कॾहिं बि काबे खे ग़िलाफ़ कंहिं न चाढ़ियो हुयो। इन तुब्ब बादशाह पहिरियों ग़िलाफ़ चाढ़ियो ऐं पोइ इहो ग़िलाफ़ जीअं चढ़णु शुरू थियो त इहो अॼु ताईं हलंदो थो अचे। हुज़ूर जन जे दौर में बि साईं जन उन तुब वारी उहा जेका रस्म शुरू कयल हुई उनखे बंदि न कयो, ख़तमु न कयो, सम्झो था। बाक़ी ईअं थींदो हो जो जेको हिकिड़ो भेरो ग़िलाफ़ चढ़ियो न उहो लाहींदा न हुआ, ग़िलाफ़ जे मथां वरी ॿियो ग़िलाफ़ चाढ़ींदा, वरी उन जे मथां टियों, कई ग़िलाफ़ चढ़ी विया हलिया। पोइ इहो शायदि हज़रत अब्दुल्ला बिन ज़ुबैर या ॿिए कंहिं शख़्स चयो त एतिरा घणा ग़िलाफ़ जेकी आहिनि से दीवार खे नुक़सानु ॾेई सघनि था, छो त ढकी पई आहे, तंहिंजे करे पोइ उन ॿिया ग़िलाफ़ लाइ हर साल ते हिकिड़ो ग़िलाफ़ मटाईंदा, जेको अॼु ताईं दस्तूर हलंदो। पोइ उन बैतुल्लाह शरीफ़ जो पाण तवाफ़ कयईं, उन खे ग़िलाफ़ चाढ़ियईं, उते दुआऊं घुरियईं ऐं पोइ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन सां उन मुहबत जो अक़ीदत जो इज़हार कयो। हुज़ूर जन जे लाइ पंहिंजे दिली मुहबत जो इज़हार कयईं त इहो नबी जेकॾहिं अची वञे, मुंहिंजे दौर में अचे त मां उन महबूब जो दर जो ग़ुलाम थी वियुसि। पोइ हिते मके में एतिरो वक़्तु रहियो जो इहा ख़िदमत सरअंजाम ॾिनई। पोइ वरी इतो निकितो, सिधो आयो पंहिंजो, हा उन्हनि आलमनि जन हिन खे नसीहत कई हुई, जंहिंजे सलाह ते इन मर्ज़ मां निजात हासिलु कई, उन आलमनि खे हिन चयो त तव्हां मूंखे सुठो मशवरो ॾिनो आहे, भली ॻाल्हि सम्झाई आहे, तव्हांजो मूं ते एहसान आहे, हाणे तव्हां जेका शइ मूंखां घुरो सा तव्हांखे ॾियां, तव्हां जेका बि शइ इनाम तलब कयो उहो इनाम तव्हांखे ॾियां। पोइ उन्हनि चयोसीं हाणे तुंहिंजी महिरबानी जो तूं असांखे चयो आहे, हींअर असां कुझु कोन था घुरूं, वक़्तु आयो, जॾहिं वक़्तु आयो त पोइ असां तोखां पंहिंजी फरमाइश तलब कंदासीं। जी ठीकु आहे, तव्हां सां मुंहिंजो वाइदो आहे, तव्हां जॾहिं बि जिते बि जेका शइ घुरंदो मां तव्हांखे ॾींदुसि, इहो मुंहिंजो तव्हां सां वाइदो। पोइ इहो बादशाह तुब मके मज़ा निकितो, सफ़र कंदो कंदो जेॾी महिल पंहिंजो मदीने शरीफ़ जी जाइ आहे जंहिंखे उन वक़्त में सॾिबो हुयो यसरब, ऐं यसरब जी माना आहे बीमारियुनि जी जाइ, मुसीबतुनि जी जाइ यसरब। ऐं यसरब उन दौर में ईअं हूंदो हो जो जेको चङो भलो माण्हू हिते ईंदो बीमार थी पवंदो, यसरब बीमारियुनि जी जाइ हूंदो। जेॾी महिल उते पहुता बादशाह तुब जॾहिं उते आयो त उन यहूदीन आलमनि हिन खे चयो त हे तुब, उहो नबी जंहिंजी असां तोसां ॻाल्हि कई हुई न मके में, उन नबी जी विलादत मके में थींदी, हिजरत करे हिन जाइ ते ईंदो। ही जेको शहर आहे जेके अॼु यसरब सॾनि था, सो तैबा ऐं ताबा थींदो, यानी पाकीज़ा, खुशबूदार ऐं सिहत ऐं शिफ़ा वारो शहर ही बणजंदो। हिन शहर में इमामुल अंबिया जो मस्कन थींदो, हिजरत करे हिते ईंदा, हिते दीन जी तबलीग कंदा, हिते जिहाद कंदा। उन खां पोइ साईं जन जी मज़ार पाक बि हिते थींदी, क़यामत जे ॾियारे उथंदा त हितां उथंदा। पोइ उन यहूदी आलमनि उन खे चयो
त साईं तो असांखां पुछो पिए न त मूंखां का शइ घुरो, असांजे घुरण जो टाइम अची वियो आहे। जेका शइ असां चाहियूं था सा असांजी घुर जी इजाज़त ॾीं तोखे असां अर्ज़ु कयूं कि मुंहिंजो तव्हां सां वाइदो थियल आहे, तव्हां जेका शइ घुरंदो सा तव्हांखे मिलंदी। चईसीं असांजी घुर इहा आहे त असांखे इजाज़त ॾे त असां हिते रही पऊं, बसि अॻिते न वेंदासीं। असां अॻिते वञणु नथा चाहियूं, हिन शहर में हिन जाइ ते असां रहणु चाहियूं था, बसि असांखे इहा इजाज़त। बादशाह चयो त अहिड़ो यमन जो मुल्क सरसब्ज़ आबाद, उते तव्हांजूं माड़ियूं बंगला जायूं, तव्हां मुंहिंजा ख़ासि मसाहिब आहियो, तव्हांखे तनख़्वाहूं थो मां ॾियां, तव्हां उहे जायूं छॾे हिते बीमारियुनि वारी ज़मीन, हिते यसरब, हिते था रहणु चाहियो? तव्हांजो दिमाग़ कमु करे थो? उन चयो हा असांजो दिमाग़ कमु करे थो, जेकी असां था ॼाणूं सो तोखे ख़बर न आहे। इहो कहिड़ी ॻाल्हि आहे? ईअं त असां आसमानी किताबनि में पढ़ियो आहे, इमामुल अंबिया हिन शहर में जलवगर थींदा, हुज़ूर जन जी हिते रहाइश थींदी। सो असीं चाहियूं था त असांखे इजाज़त ॾे त असां हिते रहूं, मोहम्मद मुस्तफ़ा करीम जा इंतज़ार करे वेहूं, मन असांजी हयाती में हुज़ूर अचनि। भला जे असांजी हयाती में न आया त असांजा पुट ॾिसनि, असांजे पुट न ॾिसंदा मन पोटा ॾिसनि, पड़ पोटा ॾिसनि, असांजा ईंदड़ नसुल मन मोहम्मद मुस्तफ़ा जो दीदार कनि। असांखे इजाज़त ॾे, असां हितों काॾे वञणु नथा चाहियूं। बादशाह खे हिननि जे आलमनि जे ॻाल्हियुनि जो ॾाढो असरु थियो, उते तरसी पियो, यसरब में तरसी पियो। पोइ उते हिन उन सभिनी आलमनि जे लाइ घर ठाहिया, उन जे रहाइश जे लाइ घर ठाहिया, सभिनी जो हिकु हिकु मंज़िला घर ठाहियईं, ऐं उन जे विच में हिकिड़ी 2 मंज़िला माड़ी ठाहियईं, 2 मंज़िला इमारत माड़ी ठाहियईं। पोइ जेॾी महिल घर ठही तयारु थी विया, पोइ उन्हनि खे चाबियूं हवाले कयईं, ही फलाणा आलिम ही तुंहिंजो घर, ही फलाणा आलिम ही तुंहिंजो घर, ही तुंहिंजो घर। ही उहा विच में जेका वॾी माड़ी हुई न, चई त हीअ माड़ी मूं ठाही आहे मिठे मोहम्मद मुस्तफ़ा करीम जे, जॾहिं मुंहिंजो सुहिणो हबीब हिते अचे त उन जे रहाइश जे लाइ हीअ माड़ी आहे। ऐं उन्हनि आलिमनि जो जेको वॾो सरदार, वॾो आलिम हुयो न, जेको वॾो उन्हनि जो आलिम हुयो, उन खे उन बादशाह हिकिड़ो ख़त लिखियो। उन ख़त लिखियईं, उन ख़त खे सोन जी हिकिड़ी नंढी संदूक में बंदि कराई। उन ख़त में लिखियईं त या रसूल अल्लाह, मां तव्हांजी तारीफ़ ॿुधी, तव्हां ते पर पुठि ईमान आंदो आहे। या रसूल अल्लाह, मुंहिंजो ईमान क़बूल कयो। जेकॾहिं मुंहिंजी ज़िंदगीअ में अव्हांजो ज़ुहूर थी वियो त मां पंहिंजी बादशाही छॾे तव्हांजी हिकिड़ो अदना सिपाही बणिजी तव्हांजे दर जी ग़ुलामी ॾींदुसि। जॾहिं तव्हां लश्कर वठी जंगुनि ते निकिरंदा, मुल्कनि खे फतह कंदा, पंहिंजे दीन जो पैगाम ॿियनि ताईं पहुचाईंदा, मां हिकिड़े अदना सिपाही जी हैसियत में तव्हांजी ख़िदमत में अची पेश थींदुसि। मूंखे यमन जी बादशाही न घुरिजे, मूंखे तव्हांजे दर जो सिपाही बणिजी ज़िंदगी गुज़ारींदुसि। पर जेकॾहिं मुंहिंजी ज़िंदगी में तव्हांजो ज़ुहूर न थियो त तव्हां शाहिद हुजो त मूं तव्हां ते ईमान आंदो आहे। क़यामत जे ॾियारे मुंहिंजी सिफारिश कजो, पंहिंजे ग़ुलामनि में मूंखे शामिल कजो। उहे अरबी में शेर लिखियईं, शाइर बि हुयो, उहे शेर लिखियईं, उन में पंहिंजी अहिड़े ॻाल्हियुनि जो इज़हार कयईं। हाणे उहे लफ़्ज़ जेकी हुया उन जा उहे त मूंखे यादि न आहिनि, पर उनजो मफ़हूम इहो हुयो त या रसूल अल्लाह, मां पंहिंजी बादशाही छॾे तव्हांजी सिपाही ऐं बणिजी ग़ुलामी करणु मूंखे क़बूल आहे, मुंहिंजी ग़ुलामी क़बूल फरमाए। पोइ उन घर जी कुंजी उहो जेको वॾो आलिम हुयो न, उन जे हवाले कयईं, भई ही घर इन जो निगरान तोखे बणायां थो, ऐं भली तव्हां हिन में फ़िलहाल रहो, जॾहिं मुंहिंजो महबूब अचे त ही घर उन जो।
पोइ बादशाह हलियो वियो, उहे आलिम उते रहिया। ऐं उन्हनि ई यहूदी आलिमनि जा जेकी औलाद हुयो न, औलाद जो औलाद, औलाद जो औलाद, इहो थींदा आया। जेकी कबीला मदीने शरीफ़ में बनु कैनुका, बनु नुदैर, इहे जेके कबीला हुया मदीने शरीफ़ में, इहे उन्हनि यहूदी आलिमनि जे औलाद मंझूं हुया। पोइ जॾहिं वक़्तु गुज़रंदो रहियो, उहे आलिम विया, उन्हनि जा औलाद विया, पोटा पड़ पोटा विया, नस्ल उन्हनि जा गुज़रंदा विया। हज़रत अबू अयूब अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हु जेको हुयो, उन वॾे आलिम जंहिंखे कुंजी ॾिनी हुई, जंहिंखे ख़त ॾिनो हुई, जंहिंखे संदूक ॾिनी हुई, उन जे औलाद मज़ा हज़रत अबू अयूब अंसारी। सम्झो था? जॾहिं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जॾहिं हिजरत करे आया त पहिरीं कुबा में रहिया। कुबा में साईं उते पहिरीं क़याम फरमायो। कलसूम बिन हदम असाबी सगूर हुयो, उनजो घर हुयो। साईं जन उते कुझु ॾींहं क़याम कयो। पोइ जीअं उतां निकिता जो मदीने शरीफ़ ॾे रवाना थिया त रस्ते में जुमे जो ॾींहुं अची वियो। उते जुमे जी निमाज़ अदा कई अथनि। उते मस्जिद जुमा अॼु बि ठहियल। हिते वाट वींदे जुमे जो टाइम थियो, जुमे जो हुकुम नाज़िल थियो। पोइ साईं जन हिते जुमो निमाज़ अदा कई। उते मस्जिद जुमा अॼु ताईं बि ठहियल आहे। मां हुन में निमाज़ पढ़ी आयो आहियां। पोइ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जॾहिं अॻिते हलिया मदीना मुनव्वरा ॾे, त अंसारनि जूं ॿारड़ियूं नंढड़ियूं दफ़ वॼाए ऐं ॻाइनि पियूं हुज़ूर जन जे अचण जी ख़ुशीअ में। तला अल बदरु अलैना मिन सनियतिल वदाई वजब शुक्र अलैना मादा लिल्लाहि दाई। वदा जे घाटियुनि खां, सनियातुल वदा खां असांजो चोॾहीं जो चंड उभिरियो। असां ते शुक्र वाजिब थी वियो आहे। छो न शुक्र कयूं जो असांजो चोॾहीं जो चंड मोहम्मद मुस्तफ़ा सां। पोइ साईं जन ईंदा विया त सभिनी जी ख्वाहिश हुई, पूरो मदीनो मुंतज़िर हुयो। नंढा वॾा मर्द औरतूं के घरनि जे छतुनि ते चढ़िया बीठा, औरतूं परदेदार न्याणियूं बुरका ढके उहे गलियुनि में निकिरी पियूं हुज़ूर जन जे ॾिसण जे लाइ, ज़ियारत ऐं दीदार करण जे लाइ। पोइ साईं जन हलंदा आया। सभिनी जी ख्वाहिश हुई त हुज़ूर जन असां वटि क़याम कनि, असांखे मीज़बानी जो शरफ़ बख़्शनि। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन फरमायो त मुंहिंजी ॾाची खे छॾियो। इनहा मामूर आहे, हीअ अमर कयल आहे। जिते मुंहिंजी ॾाची वेहंदी मां महिमान उन जो थी। ऐं उहो अमर कयल अल्लाह जे तरफ़ां हुयो। ॾाची खे उते वेहणो हुयो जिते आशिक़ रसूल तुब हुमेरी जेको घर ठाहे वियो मुस्तफ़ा जे लाइ, उन ई घर जे दर ते उन जे निगरान अयूब अंसारी जे दर ते ॾाची खे बीहणो। सम्झो था? पोइ जेॾी महिल हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जलवागर थिया, हर को इश्तियाक में हुयो, हर को पियो गाह पेश करे ॾाची खे त असां वटि अचे। पर ॾाची फिरंदी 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 उन जाइ ते अचे बीठी जिते हज़रत अबू अयूब अंसारी जो उहो घर 2 मंज़िला हुई। सम्झो था? हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जेॾी महिल हज़रत अबू अयूब अंसारी जे दर पाक ते लथा त साईं जन अचे अंदरि वेठा। अञा अबू अयूब अंसारी या ॿिए कंहिं ॻाल्हि न छेड़ी त हज़रत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ख़ुदि फरमायो त ए अबू अयूब, मुंहिंजे भाउ तुबा वारो ख़त त खणी आ। उहो ख़त खणी आयो, खोलियऊं हुज़ूर जन जे साम्हूं। पाण फरमायूं त पढ़ो। पढ़ियो वियो। साईं जन उन ते ख़ुशि थिया ऐं उन जे लाइ पाण करीमन सुठा लफ़्ज़ तुब हुमेरी जे लाइ ॻाल्हाया। अल्लाह तबारक व तआला जल शानो उन जी उहा ख़िदमत क़बूल फरमाए। उनखे उहो एज़ाज़, उहो शरफ़ जेका उन पंहिंजो सत्या कई हुई न, अल्लाह ताला उनजो उनखे सिलो ॾिनो। ऐं ॾाची ॿिए पासे न वेठी हज़रत अबू अयूब अंसारी जे उन आलिम, वॾे आलिम जे औलाद मंझो हुयो।
उहा जेका उन खे ख़ुसूसियत नसीब थी हज़रत अबू अयूब अंसारी खे, सा अॼु ताईं बि संदन मज़ार ते तव्हां वञो न त तव्हांखे उहा महिरबानी अॼु बि नज़र ईंदी। मुंहिंजो कफ़ील आहे सैयद सुल्तान बिन हुसैन बिन अब्बस अल अलवी, मुंहिंजो कफ़ील आहे जंहिं मूंखे इकामो ॾिनो आहे। उन मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाई, चई त हिकिड़ो माण्हू मदीने शरीफ़ जो इस्तंबुल वियो, पंहिंजे कंहिं कमकार सां वियो या कहिड़े मक़सद जे लाइ वियो। पोइ जॾहिं इस्तंबुल में हिकिड़े होटल में रहियो, होटल में हुनजो थेलो हो, हुन में पासपोर्ट हो, पैसा ॾोकड़ हुया, उहो केरु थेलो खणी वियो। हाणे हे अरब, हो तुर्क, हिन जी ॿोली केरु न सम्झे, हुनखे दांह ॾिनई, हुनखे चई, पर केरु हिन जी ॿोली न सम्झे। थाणे ते वियो, फरियाद कयईं, पर को हिन जो दाद फरियाद न थी। 3 ॾींहं वीचारो मुसलसल, ऐं परदेस में जॾहिं माण्हू जो पैसो गुम थी वञे, कपिड़ो लटो या वरी कागज़ पत्र उहे गुम थी वञनि त हिकिड़ी वॾी परेशानी थींदी आहे। सो ही वीचारो परेशानी जे आलम में हाणे वञे त वञे काॾे, चवे त चवे कंहिंखे, न को ॼाण न सुञाण न वाक़फ़ियत। थाणे ते बि दांह कई, पर उन्हनि बि हिन जी को दाद फरियाद कोन ॿुधी। पोइ ही सिधो आयो हज़रत अबू अयूब अंसारी जे मज़ार शरीफ़ ते, कब्र शरीफ़ ते बीही मज़ार ते चई त ए अबू अयूब, मां मदीने मुंझो आयो आहियां, हुज़ूर जो पाड़ेसिरी आहियां। तुंहिंजे शहर में मुंहिंजा सामान गुम थी विया आहिनि, मूंखे तूं भरे ॾे। जेकॾहिं तूं मूंखे नथो ॾीं त मां तुंहिंजी दांह मदीने वारे साईं खे ॾींदुसि। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन वटि तुंहिंजी शिकायत वञी कंदुसि। उहो रोए बि पियो, ऐं इहो अर्ज़ु कयईं, अर्ज़ु करे ऐं आयो जिथे पंहिंजी रहाइश हुअसि, उते आयो त 2-3 सिपाही हिनखे ॻोल्हींदा पिया वञनि, तलाश कंदा, ही मुसाफ़िर काॾे वियो, हिन वटि अचे पहुचा। जल्दी आहे वठी वियुसि सिधो थाणे ते। उहो थेलो, उहो सामान सभु सही सलामत रखियो। ॻाल्हि त ॿुधायो, 3 ॾींहं मां तव्हांजे पुठियों डोड़ियो आहियां, तव्हां मुंहिंजी दाद फरियादी कोन पे की, ही कीअं? चई बसि इहा ॻाल्हि न पुछ, तूं पंहिंजी अमानत। हज़रत अबू अयूब अंसारी जी मीज़बानी, उन जी उहा इनायत अॼु ताईं बि आहे। ऐं बाबा साईं जन क़िबला मुर्शिदन करीमन पंहिंजो जेको शुजरो नसब जो लिखियो आहे, उन में 43 पीढ़ी ते बाबा साईं जन जो नसब जो शुजरो वञी हज़रत अबू अयूब अंसारी साण मिले। सुभान अल्लाह, अल्लाह जो शुक्र आहे त ही नस्ल असांजो जेको आहे हज़रत अबू अयूब अंसारी जो नस्ल। ऐं उहो शुजरो मां वरी मदीने शरीफ़ में खणी वियोसि। उते हिकिड़ो इल्मुल अंसाब जो माहिर हुयो, शेख अहदल, उन खे मूंखे मदीने में ॿुधायूं त ही शुजरे नसब जेको आहे उनजो ही माहिर आहे। नसब ॾेखार हिन खे सुञाणंदो त ही सही आहे, जहली आहे या सही न आहे, उनखे उहा ख़बर पवंदी आहे। पोइ उन वटि मां खणी वियोसि, उहो शुजरे नसब उनखे ॾेखारियो, मुंहिंजो ही असांजो शुजरे नसब आहे, बाबा साईं जन लिखियो आहे। पोइ उन चयो त इहो मूंखे ॾेई वञ, मां हिन जी तहक़ीक़ कयां, पोइ तोखे हफ़्ते खनि खां पोइ ॿुधाईंदुसि। मुंहिंजो ठीकु आहे, मां महीनो खनि हिते आहियां मदीने शरीफ़ में। हफ़्ते खनि खां पोइ मूंखे मिलियो, उन ते पंहिंजे हथनि सां लिखियईं त हीउ शुजरे नसब सही आहे, हज़रत अबू अयूब अंसारी सां तव्हांजो शुजरो मिले। उनजा हथ अखर लिखियल, मूं जेको किताब लिखियो आहे न बाबा साईं जन जो सवाने वारो, उन में उहो लिखियल अथव उनजे हथ। हज़रत सईदना अबू अयूब अंसारी सां मुंहिंजी हिकिड़ी दिली निस्बत आहे। मां वेंदो आहियां इस्तंबुल में साईं जे दरबार ते, त मूंखे ॾाढो हिकिड़ो रूहानी सुकून ऐं फ़रत, हिकिड़ी बातनी कैफ़ियत मूंखे महसूसु थींदी आहे हज़रत अबू अयूब अंसारी। सो उहो जेको मदीने वारे साईं जी शफ़क़त ऐं उन जी निगाह हुई हज़रत अबू अयूब अंसारी ते, त उहा अॼु बि उन जे मज़ार ते तव्हां वञो त तव्हांखे उहा रूहानियत, उहो रंग
मुहम्मदी नज़र ईंदो। ऐं पासे में हीअं साईं जी दरबार आहे न, पासे में हिकिड़ो वॾो पंहिंजो ठहियल आहे महिमानदार, उन तुर्की ॿोली में लिखियल आहे महिमानदार। उते जेको परदेसी वेंदो न उनखे मुफ़्त में मानी मिलंदी, राति जो सुबुह जो शाम जो जेॾी महिल वञे भई ही छाजी मानी आहे, हज़रत अबू अयूब अंसारी जो लंगर, उन अॼु ताईं लंगर हले पियो थो। अलाह ताला जल शानो शाल असां सभिनी खे मदीने वारे साईं जी मुहबत ॾे, हुज़ूर जे सभिनी सहाबनि सां मुहबत नसीब।